ओहो, सो स्वीट यार। कि धनेश साहू घमंडी है क्या? साधना के अब ओकर दौरान ही अन्नू मिले रहिस हवय। और आराधना, आराधना। और छत्तीसगढ़ में बोल सकों ना तो अनुज शर्मा परिवार के जिम्मेदारी की वजह से मैं पढ़ाई बीच में छोड़ दे हूँ। धनेश साहू थोड़ी झगड़ा उगड़ा करे। ना, झगड़ा हमर डिक्शनरी में है ही नहीं। मनोरंजन के दोगुना मजा लेना है तो हो जाओ तैयार, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आ गए हमर धनेश सुपरस्टार। ग्रैंड तरीका से स्वागत है धनेश साहू और आराधना में। स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एनर्जी डाउन हो गया। करके अब शुरुआत ही एनर्जी डाउन से करे। हाँ, लेकिन यार, मोरे माइक के काफी। कैसे हो सर, बताओ आप सर अब। बहुत अच्छा हूँ, बहुत खुश हूँ कि मोर पहला फिल्म 25 दिसंबर को आपके सबके नजदीकी सिनेमा घर में आवत है। ये दे पोस्टर। धनेश के आराधना। और आराधना के हाँ? आराधना के काय? का बात है, सेम सेम कलर के कपड़ा। त नहीं पहनबो जी। हमर पिक्चर है, जोड़ी एक दूसरे के साथ हम दो जोड़ी, वो कपड़ा अच्छा लगा कि नहीं? तो संगवारी हो, चला मुद्दा के ओर बढ़थन। तो सबसे पहले से धनेश सर, आपसे जानना चाहबो कि आपके शिक्षा दीक्षा का है और अपन रहने वाला कहाँ के? मैं रहने वाला हूँ बेमेतरा जिला के, लेकिन अभी मैं रहता हूँ उरकुरा में। शिक्षा दीक्षा है। मैं पढ़ाई में बहुत होशियार रहे हूँ, लेकिन परिवार की जिम्मेदारी की वजह से मैं पढ़ाई बीच में छोड़ दे हूँ। और ओकर बाद कुछ कुछ जगह में काम करे हूँ, लेकिन मोर जो मन मर्जी रहिस हे, वो रहिस हे कलाकारी लाइन, जो कि बहुत ही जल्द मैं अपन कलाकारी लाइन में घुसे हूँ, मैं काम करने शुरू करे हूँ। और वो मोर लगभग चलिस हे 5 से 6 साल, ओकर बाद ये है ओकर रिजल्ट। तो संगवारी हो, हम जानना चाहबो कि फर्स्ट ये मुलाकात कहाँ होय रहिस हे पोस्टर के दोनों झन के? तो बताओ, कहाँ होय रहिस हे? हाँ। अच्छा, मैं बता। हाँ, हाँ, बता दो। मैं रील ही बनात रहे हूँ। ओकर बाद फिर सोचों कि एक आध गाना करत हूँ, एल्बम करत हूँ करके। जी। तो बैला के घांघर नाम के एक एल्बम करे हूँ, जो कि बहुत प्रचलित है, बहुत सुपरहिट, खूबसूरत गाना है। और ओकर दौरान ही अन्नू मिले रहिस हवय। और आराधना, आराधना, आज तो बोलना रहिस का? आराधना। मतलब आराधना, प्यार से बोलते हैं। आराधना मिले रहिस हवय, आराधना। ओकर दौरान ही। और ऐसे होथे ना कि जब मिलना रहिथे, कहीं से भी मिल जाथे, है ना, जो साथी मिलना रहिथे, कहीं से भी मिल जाथे। तो वही सेम गाने के दौरान ही मिलिस हे, वो अभी तक साथ है, फिल्म में भी साथ है, भविष्य तक भी साथ। हम धनेश सर के जानना चाहबो कि आपके इंस्पिरेशन कौन है? एक्टर मन के नाम तो याद नहीं आते, काबर कि मैं बहुत सारा मल्टीपल फिल्म देखत रहता हूँ, जो आगे, कभी कभी ऐसे होथे कि मैं इंग्लिश फिल्म भी देखता हूँ, उड़िया फिल्म देखता हूँ, अलग अलग लैंग्वेज के मूवी देखता हूँ। हालांकि समझ में कुछ ना आए, लेकिन देखूँ जरूर, है ना? छत्तीसगढ़ी भी बहुत देखता हूँ। और इंस्पिरेशन नहीं बोल सकूँ, एक आदमी देख के नहीं सीखा, मैं सब तरफ ही ध्यान देते हूँ। और छत्तीसगढ़ में बोल सकूँ ना तो अनुज शर्मा सर जी और पुराना कलाकार करण खान भी है। हाँ। और बोल सकता हूँ, और बहुत सारा रहिस हे, नाम याद नहीं, प्रकाश अवस्थी वगैरह, ये सब रहिस हे। आराधना मैम कितना ज्यादा एक्साइटेड है ये फिल्म ला लेकर? पहले तो प्रणाम जोहार सबला। काफी ज्यादा एक्साइटेड हूँ, काबर कि मूवी ऐसे आत हे जो बहुत स्पेशल है, जेला पब्लिक ला काफी ज्यादा इंतजार रहिस हे, डीएम में डीएम, कमेंट में कमेंट करे, तो बस बहुत ज्यादा हैप्पी हूँ और एक्साइटेड हूँ। तो फिल्म सर शूटिंग कहाँ होइस, कितना दिन में होइस? फिल्म के शूटिंग होए नया रायपुर में। हाँ। और ओकर बाद फिर दो चार सीन गाना के लिए हमन ह गे रहेन कांके साइड। और बहुत ही अच्छा खूबसूरत खूबसूरत जगह में पूरा फिल्म के शूटिंग करे गे हे। और ये शूटिंग लगभग चले हे, ऐसे शेड्यूल रहिस हे 30 से 35 दिन के, लेकिन कुछ मौसमी कारण की वजह से ये शूटिंग लगभग 45 दिन में कंप्लीट होए। जी, ये फिल्म के ऑफर आप मन ला कैसे आइस? अचानक से ऐसे। हाँ, अचानक। मोर डेली दिनचर्या वीडियो बनाना, वही मोर आदत भी हो चुके है, वीडियो बनात रहे हूँ। लेकिन एक दिन प्रणव सर के साथ मीटिंग होइस हे कि धनेश ऐसा ऐसा स्टोरी है, करथन भाई करके। तो स्टोरी सुने में अच्छा लगिस हे काफी, मैं बोला ठीक है चलो करथन करके। एक के बार में साइन। हाँ, कहानी अच्छा है, समाज में संदेश है तो। का संदेश देथे सर एक में? एखर जानकारी मिलही आप ला 25 दिसंबर के। 25 दिसंबर के संगवारी भूलहू मत, हमन तो आबो चे यार। संदेश के साथ साथ बहुत अच्छा मनोरंजन भी है, जो सब ला हंसाही गुदगुदाही। काबर, कारण ये है कि वो धनेश के टीम है। जी। धनेश के टीम मतलब कका, सबके हंसी मजाक, हंसी खड़खड़ाहट देखे मिले। जी मैम, शूटिंग के दौरान हमला खबर मिले हे कि कोन ह काला खाना खिलाथे, मैं खवा रही हूँ। जी, तभी अब खाना खिलाना कोई बहुत बड़े बात थोड़ी ना है यार। अपन जब एक रिश्ता में, हाँ, घर में भी वही होथे कि मैं खाना खाए से पहले एक निवाला खिलाता हूँ। अब जब हम कोई अदर जगह जात हन, कोई पब्लिक प्लेस में जात हन या फिर पब्लिक प्लेस हो, कोई कहीं भी जात हन, हाँ। तो हम वहां जाए के बाद बदल नहीं जानना, हमर जो है, जेकर हम ख्याल रखथन, चाहे वो फैमिली हो, चाहे ये हो, चाहे भाई जो भी हो, हाँ। तो हम वैसे ही ख्याल रख। तो शूट के दौरान भी वही सब चीज चले, काफी प्यार मोहब्बत, हंसी ठिठोली के साथ पूरा शूटिंग कंप्लीट हुई। जी सर, आप मन फिल्मी दुनिया में आ चुके हो, अब आपके कॉमेडी जो बनात रहे हो, वो का अब प्रॉपर देखे मिली कि थोड़ा पेंडिंग में वो रुके पड़ जाए? नहीं, नहीं, पूरा देखे मिली। कारण ये है कि बहुत मेहनत करे गए है स्क्रिप्टिंग में और बहुत मजा आई पिक्चर देख के। जी मैम, फिल्म के नाम ला कोन रखिस? वो तो प्रणव सर जी और राज सर जी रखिस हे। जी, आप मन ला पता रहिस हे? नहीं, हमन ला तो बिल्कुल भी जानकारी नहीं रहिस हे। हमन तो पूछत पूछत थक गए रहेन कि का नाम है, बता दो, का नाम है, बता दो, बताबो ना, बताबो, बताबो। तो बस एदे अभी अचानक से पता चलिस कि आपो मन ला सरप्राइज मिलिस। सब बहुत बड़े सरप्राइज मिलिस हे। जी हाँ, संगवारी हो, हमन सरप्राइज में लेके एकदम से शॉक्ड हो गए। धनेश सर, और कौन कौन से कलाकार देखे मिली? बहुत सारा कलाकार देखे बर मिली। अभी ध्यान पूरा ही साइड है तो नाम हम अचानक से याद नहीं आय, कोई बोल दूं, कोई ला नहीं बोलूं, ककरो नाम बताऊं, ककरो नहीं बताऊं। हाँ। ये साला मोर नाम नहीं बता, तो मैं ये करना चाहूँ, बस फिल्म देखो। बहुत अच्छा अच्छा कलाकार है, बहुत मंजे हुए कलाकार है, जेकर मन के परफॉर्मेंस आप मन के दिल छू ली। हाँ। तो ओखर ले आप ला देखे लगही धनेश के आराधना, जो कि आवत है 25 दिसंबर। हाँ। सोशल मीडिया में और एक खबर है कि धनेश साहू घमंडी है क्या? का मैं घमंडी हूँ? नहीं भाई, ऐसे कुछ भी नहीं है। और बोलना भी मोला गलत नहीं लगे, कारण ये कि जब हम अपन काम करथन और वो जगह कोई आवत है तो हम रिक्वेस्ट ही करथन कि भाई, काबर इतना बड़े टीम ला संभालना है, वो भी एक रील के लिए। आप अगर मोर वीडियो देखत रहो तो ओमा पता होही कि कितना ज्यादा कई बार हौच पौच हो जाथे, काफी हद तक मेहनत झलकथे ओमा। जी। तो वो बीच में कोई भाई बंधु मिले बर आथे, तो मैं थोड़ा सा बोलता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ कि भैया थोड़ा सा 5 मिनट टाइम दे दे करके। अब अगर वो जो भाई है वो अगर सपोर्टिव है, जो सकारात्मक है, तो वो हो सकता है सपोर्ट में वीडियो बना दे कि भाई धनेश भाई मेहनत करे थे, मतलब वीडियो में काफी फंसे हुए हैं, बहुत मेहनत करे। ये होथे सपोर्टिव, सकारात्मक। हाँ। लेकिन ओकर जगह में वो अगर नकारात्मक थॉट के इंसान है, नकारात्मक सोच लेके बैठे, तो ओकर सामने तो भगवान भी बन के खड़ा हो जाबे ना, तो वो तोला राक्षस ही बताही। हाँ। तो ऐसे होथे अक्सर मोर साथ। और मैं ना सरल, शीतल, निर्भय होके अपन जिंदगी जीना बहुत पसंद करता हूँ। मोला ये तड़क भड़क नहीं पसंद। सोशल मीडिया में बारे में का चलत हे, कैसे चलत हे, देखता हूँ सब, लेकिन मैं ज्यादा ध्यान नहीं दूँ। कारण ये कि हर कोई के अपन अपन अधिकार है क्रिटिसाइज करे के, बोले के। तो ओकर हिसाब से उमन सही है, अपन हिसाब से मैं सही हूँ। हमन जानथन भी कि बहुत अच्छा है व्यवहार में, काबर कि बहुत सारा शूटिंग वूटिंग होत रहिस, तो हमला खबर मिलत रहिस हे। आराधना मैम, एमे प्रीवियस में तो आप मन के बहुत ज्यादा गुस्सैल कैरेक्टर रहिस हे, एमा कैसे टाइप के किरदार रहने वाला है? एमा तो एकदम चुलबुली नटखट लड़की, जो आराधना नाम है, बस आराधना के ही कैरेक्टर जो मैं हूँ, बस एमे भी वही है। हाँ। मस्ती करना है, एमा झगड़ा नहीं है, बिल्कुल भी झगड़ा नहीं करना। हाँ, धनेश सर थोड़ी झगड़ा उगड़ा करे। ना, झगड़ा हमर डिक्शनरी में है ही नहीं। हाँ, तो संगवारी हो, फाइनली अपील आप ही मन कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हूँ धनेश साहू, ये है आराधना साहू। डियर मितान। असली नाम बता ना। मणि शंकर। मणि शंकर। हाँ। भाई के चैनल को सबसे पहली सब्सक्राइब करो, यूट्यूब में है तो, इंस्टाग्राम में है तो फॉलो करो। अब मोर पिक्चर ला भी देख लू, जो कि आवत है 25 दिसंबर को, जेकर नाम है धनेश के आराधना। बहुत मेहनत, और ये मोर सपना रहिस हे एक बड़े पर्दे में दिखना, जेला सिर्फ आप मन ही साकार कर सकहू 25 तारीख को आके। तो आप मन से यही निवेदन है, यही अनुरोध है कि 25 दिसंबर को आओ और देखो मोर पहला फिल्म ला और बताओ कैसे का है। वो दे है, घुर्री घुर्री देखत। ए, तो इहू डर माइक ले ना बोल। नहीं, नहीं। एक आध तो कॉमेडी कर दे से। नहीं यार, अभी थोड़ा सा शांत हो। कल कॉमेडी करही, गाना गा, सब कुछ करवाबो, काबर कि हम गाना तो हम छोड़ा नहीं संगवारी हो। तो फाइनली फिल्म देखे बर जरूर आओ 25 दिसंबर के धनेश के आराधना। Thank you sir, आप। जय जोहार, जय।